जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चला एक नजर डालथन बिहना के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म नवा सरकार ह लिस बड़े फैसला, 13,269 राजीव युवा मितान क्लब ले कहिन कतेक पैसा खर्च करे, सबो कलेक्टर मन ले मांगिस रिपोर्ट। छत्तीसगढ़ म कोरोना ले महिला के हुईस मौत, 12 नवा केस, दुर्ग म इलाज के दौरान तोड़िस दम। उत्तर भारत म 2 दिन घना कोहरा के अलर्ट, यूपी, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ म 31 दिसंबर ले 2 जनवरी के बीच बारिश के हे अनुमान। नवा साल म शुरू होही मोतीबाग लाइब्रेरी, एक संग 600 युवा मन कर सकही पढ़ाई। नालंदा के बाद ऐसे सुविधा वाला दूसरा लाइब्रेरी बनही। राहुल गांधी के भारत न्याय यात्रा शुरू, छत्तीसगढ़ के पांच लोकसभा सीट ले होके गुजरही, रायगढ़ ले प्रवेश कर सरगुजा होत हुए पहुंचही यूपी। आज दोपहर 2 बजे अयोध्या पहुंचही मुख्यमंत्री योगी, प्रधानमंत्री मोदी के दौरा के तैयारी के करही समीक्षा। एक्टर और डीएमडीके पार्टी के चीफ विजयकांत के अंतिम संस्कार आज शाम 5 बजे होही अंत्येष्टि। केरल म एलडीएफ सरकार म कैबिनेट म बदलाव, नवा मंत्री के शपथ ग्रहण आज। पीएम डिग्री मानहानि केस के अगला सुनवाई 11 जनवरी के होही। संजय सिंह ला मेट्रो कोर्ट म पेश होए के आदेश, केजरीवाल ला राहत मिलिस। सीआईएसएफ के पहली महिला चीफ बनिस नीना सिंह, देश के सबो एयरपोर्ट के सुरक्षा के जिम्मा मिलिस। अइसने ही जम्मो खबर बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करे बर झन भूलू। तमाम अपडेट बर बने रहो न्यूज़ फर्स्ट 21 म, आप मन के हक के बात।